छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवव अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। नगरीय निकाय चुनाव के तैयारी बर जिला कांग्रेस कार्यकर्ता मन के बैठक संपन्न होइस। ए बैठक म कबीरधाम नगरीय निकाय चुनाव के प्रभारी मुंगेली ले कांग्रेस के पूर्व विधायक चुरामन मंगेशकर उपस्थित रहिन। कार्यकर्ता मन ले चुनाव अउ टिकट के संबंध म सुझाव मांगे ले सब वक्ता कार्यकर्ता मन एके स्वर म 15 साल बाद कांग्रेस पार्टी के चुनाव जीते के बाद नवा नवा चेहरा पार्टी म दिखे के बात कहिन अउ प्रभारी मंत्री ल कांग्रेस के पुराना कर्मठ कार्यकर्ता मन ल ही टिकट देहे बर आग्रह करिन। ए बैठक म भारी संख्या म कांग्रेसी कार्यकर्ता मन उपस्थित रहिन। वो व्यक्ति अचानक से भी वो नहीं हुआ था, उसको बनने के किस प्रकार के उम्मीदवारों का चयन किया जाएगा? देखिए, ऐसा है, ये प्रथम बैठक है और इस बैठक में हमारे सभी जो पदाधिकारी हैं, जिला कांग्रेस कमेटी, ब्लॉक कांग्रेस कमेटी, शहर कांग्रेस कमेटी और जो हमारे वार्ड वार्ड में जितने भी जो फाउंडर लोग हैं, जो हमारे कार्यकर्ता हैं, जो ज़मीनी सतह पे काम करने वाले कार्यकर्ता हैं, उनकी बात यहाँ पर आया है। और हम चाह रहे हैं कि जो हमारे कार्यकर्ता जो ज़मीन पर जो वोट निकालने का काम करते हैं, उनकी बात सुनी जाए और उन लोग जिसको बोलेंगे, उनको हम लोग सिर्फ एक सिफारिश करेंगे। मापदंड यही है कि जो कार्यकर्ता बोलेगा, उसी को टिकट देंगे। बैठक में जो है, कुछ कार्यकर्ताओं को गुस्सा भी सामने निकल के आता है। नहीं, यहाँ कोई किस तरीके से मनाएंगे? देखिए, कोई गुस्सा नहीं है। यदि पार्टी में कहीं पर कोई बात आता है, तो उसको हमको सहर्ष स्वीकार करना होता है। छोटी मोटी आलोचना, उसको हम आलोचना के रूप में नहीं लेते, उसको हम आईना के रूप में लेते हैं, ताकि अगर हम में कहीं पर कुछ बात आई है, तो वो एक आईना की तरह हमारे सामने में आया है और जहाँ पर छोटा मोटा चीज़ है, उसको हम दूर कर लेंगे। टिकट मांग तो ये किए हैं कि जो अपने अच्छे कार्यकर्ता हैं, जो सही ढंग से कार्यकर्ता हैं, ज़मीन से जुड़े हुए कार्यकर्ता हैं, उनको टिकट दिया जाए और ताकि वो चुनाव जीत के आएँ और हमारे अध्यक्ष बने और हमारे प्रदेश में, पूरे प्रदेश में ये स्थिति बननी चाहिए कि हम लोग शुरू से जुड़े हैं, कार्य कर रहे हैं, कार्य किए हैं, ठीक है, अच्छा किए हैं, आप भी करिए भी, और जो आ रहे हैं उनको भी अपने साथ में रखिए, रख के चलिए। और जैसे हमारे जो हाई कमान आए हैं, वो अपना निर्णय लेंगे, उसमें उसके निर्णय के हिसाब से हमको उनके साथ कार्य करना पड़ेगा और करेंगे भी, ये ज़्यादा बेहतर रहे।